जय कैलाशी भोले बाबा। जय कैलाशी भोले बाबा। हम हैं शरण तिहारी हो, हम हैं शरण तिहारी, तिहारी, हम हैं शरण तिहारी। हम हैं शरण तिहारी हो, हम हैं शरण तिहारी, तिहारी, हम हैं शरण तिहारी। जय कैलाशी भोले बाबा। जय कैलाशी भोले बाबा। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की। सुंदर। शंकर जी कैलाश में निवास हे, संत मन वापस आए लग गे। साधु मन ल देखिस तब आओ, आओ महात्मा मन, हर हर महादेव। काम होई जी? कथे, कइसे नइ होई महाराज, माता जी अति सुंदरी हे, अउ हमन दिन तिथि धर के आ गे, शनिचर के तेल, एतवार के बन, सम्मार के बरात। शंकर जी कथे, भइया शादी तुमन करत हो जी, अउ जे दिन मउर बांधे ल कहू ते दिन बांध दूहूं, मोला का हे। तब तो देवता मन कहे लगे गन मन ल, कस जी खर्चा ल हमन उठात हन, कम से कम मड़वा ल डारो। तब तो गन मन कथे, चलो भइया खूंटा काटबोन कि। हाँ, मड़वा डार दिन गा, चमाचम मड़वा, अइसने नहीं। कइसे? डारा के मड़वा, चमचम। रात के होगे अंधियार, उहां कहां कइसने हलोजन पाबे ते। उहां लाइन वाइन नइ हे, कैलाश कते ट्रांसफार्मर खींची मारे बर। उहां लाइने नइ हे, कइसे करन दादा, अंधियार होगे। तब गन मन कथे, एक काम करो, मनिहार सांप मन ला बलाओ, बड़े बड़े सांप। अइसने, एती ल देखना हो, सांप निकलत हे। बड़े बड़े सांप। अब मनिहार सांप मन मनी ल उलग दिन गा, एक ठन दू ठन थोरे, चारों मुड़ा सांप बइठ गे। अब मनी ल उगलिस नी, अतका अंजोर होगे दादा, त अंजोर में अंजोर झपात हे आदमी, जादा अंजोर घलोक बेकार हे, त तो एक्सीडेंट होत हे। ओती ल हाईवा आथे, एती ल पिकअप जात हे। ये कथऊ का ये होई तो। कइसे? पिकअप के अंजोर में हाईवा वाला चकचका गे, हाईवा के अंजोर में पिकअप वाला ठेसा गे, अउ का हे? कइसे? अंधियार में मरे, अंजोर में। जादा प्रकाश से घलो कोई नेत्र खराब करथे। ये नेत्र सही जाय ततका प्रकाश ठीक हे दादा। कइसे? त मनिहार सांप मन मनी ल उगले रहा। कइसे न करबोन यार, अब्बड़ अंजोर हे। एक काम करो, एक ठन मनिहार सांप उलगही मनी ला त एक ठन लीलही। वो उलगही त ओ लीलही, आरी पारी उगले, अउ आरी पारी लीले। उगलत देरी अंजोर, लीलत देरी अंधियार। रग बग, रग बग होत हे गा। लीले त अंधियार हो जाय, उगले त बग ले बरे। हाँ, उही ल देख के झाला लट्टू बने। ओकर बबा ल झाला लट्टू ल जानती। हमर तुंहर घर हे नी? हाँ, वायर वाला झाला, शंकर जी के शादी में सांप के झाला, मनी के झाला। हमर तुंहर घर वायर वाला झाला। वो कइसे नइ जलत रही? कथे उड़ गे, कहत रहे। वो उड़े नहीं दादा, मनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बिग चक मिक बगा बग। गांव भर के बिड़ीत बांची हो, बांच गे का? बाजा, कहां के बाजा अच्छा हे रे? अइसे कथे, जाव झलमला में की। इहां हे बाजा। कइसने वाला हे? लड़ंग झरंग वाला? अब बैंड बाजा हे ना, अब बैंड मतलब गड़बड़ हे नी। हाँ, टेड़गा ओला सोज बाज। वो कतको बड़ बैंड पार्टी नानो शुरू करही त कइसे करही? लड़ंग झरंग कथिया, ये का बाजा? गाड़ा बाजा, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ, गोला, वो देवता कारज के बाजा हे, तान के फूकथे मोहरी वाला। ये दइसने रथे मोहरी, ये दे। एला देखाय बर धर रथंव आजकल। काबर आजकल केसियो निकल गे हे गा, ये नंदा गे हे, तेकरे सेती ये दे। ये मोहरी का कहाथे? सोरोरो जाते सार सोहारी खाहूं कहाथे। आजकल सुन डारिस ओ डफड़ा, डफड़ा लफड़ा करत, अरे, एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस। उहां तोर मौसी दाई रथे डोकहा, जाते सार सोहारी दे दिही, त डफड़ा लफड़ा करत हे। डफड़ा का कहाथे? जब भे दिही, तब भे खाहूं। जब भे दिही, वो कहाथे। अइसे अइसे चढ़ाथे नहीं डफड़िया। तुंहर गांव में इसने पीटत हे। फूट जाही ओकर बबा नी बांची। अतका ल सुन डारिस ओ निशान ह गा, त निशान ह जिलेवा बाजा दाई हो। अतकी बड़ कन्हा यहाँ पर निशान ल बांध देबे, ओ रेंगत रथे अइसे। मोला त कष्टुटी होहे भइया के 10 किलो के मेलथल झुला हे, काला बरोबर रेंग। ओ निशान कथे, "अरे, हमू बाप के बेटा हन, कोई कमी नइ हे।" त ओ निशान का कहाथे? "गोंज गोंज के खाबोन" कहाथे। तान तान के मारथे नी निसनिया, अउ ओतका जोर से मारत हे त नी पिरही, पिराथे। ओ निशान ह रोथे, कइसे कथे? "मर गेंव ददा, मर गेंव ददा," कहे ओ निशान। अब मर गेंव ददा कथे, तेला चुप कराथे ओ निसनिया। एक हाथ के चमेठा ल छोड़ दिही अउ कोहनी ल मढ़ा दिही। अउ कइसे कही? चुप, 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 चुप कथे, तो कहा मार तो डारे, तो काला चुप करा। अतका ल सुन डारिस तो टिमटिमी, दमऊ गा, अब्बड़ डिंगरा, ओला बजाने वाला तक डिंगरा। नी दमऊ वाला देखबे, टोपी लगही, चश्मा पान दबही, टाई कसी, बेल्ट लगही, जूता मोजा, पछत्था जवान, अउ बांधे कतका बड़, अतकी बड़। वो कहत रथे कइसे, लुरु बुटु, लुरु बुटु, वो शुरू कर रथे दमऊ वाला। अब एक ठन अउ कथे कइसे, जतके बेर दी, ततके बेर खाहूं, झिमझाम देख के मड़वा म चघ जाहूं कही। अउ सही बात हे, सब बाजा ल एक टीम में राख दे, अउ दमऊ थुनिया म टांग दे। काबर? कुकुर माकर लेग जाही। अतका ल सुन डारिस, हाँ, ये गोला हा गा, ये दे, ये गोला सियान हे, ये गोला कथे, देखो जी, राजा घर के बाजा हे भइया, गड़बड़ नइ करना हे। त ये गोला का कहत हे? अइसन झन कर, अइसन झन कर, ये कहत हे, अइसन झन करो, नी संगीत बिगड़ जाही। तब तो पिछोरी धोती पहिरा दिन, तेल चघनी मौर, अउ तेल हरदी लानिन गा। शिव जी कथे, "ये का हे? तेल हरदी, ये चिटिया मिटिया नी चुपरंव मैं।" अई, तैं तो नेंगहा ना, हाथ ला चुपरा, किस्सा खतम कर। अई, रात भर चुपराय लागही महाराज, रात भर चुप रहू, कथे, "हव, त एक काम करो, भभूत ला लानो।" त चूल्हा म तो एको दू किलो होही राख महाराज, रात भर नी पूरे। नी पूरे, त एक काम कर, मसान गड्ढा जा अउ चिता के राख ला लान। 3 दिन ले चुपराबे त नी सिराय किहिस। चिता के राख, हमन मर जाथे तेला छुआ मान। कइसे? कोनो मर जाथे तेला देखना पसंद नी करन। खुश लानत हे तेला देखबे, या मर गे तेला तो अउ देखना चाहिए। सदगति म सम्मान, कइसे? कोनो मर गे ते दूसरा के शौक सम्मान करबे, त ते मरबे, त तोर सम्मान होही। कइसे? अउ दूसरा के लाश ला देखना पसंद नी करबे, कोनो तोला देखही। कभी भी अर्थी आथे, काकरो प्रणाम करे के, जात हस मालिक, एक दिन हमू मन जाबो, अउ प्रणाम कर दे, खुश आ जा। त आत रथे तेला कई झन कपाट दे देथे, अइसन नहीं। ओकर सम्मान करबे तब तोर सम्मान होही। माटी का छुआ, छुआ कोन ल माने कि शंकर जी बतात, खाना हे तेला नी खाना हे, अउ नी खाना हे तेला खाना हे। कइसे? बोकरा बरस बरस करथे वो। बोकरा हा धुन लाइफ बॉय धर के तरिया नहाय जाथे वो। ना तो नहाय नहीं, ना बरस नहीं करे, तेला झड़थे आदमी। मछरी ते खखार के थूक दे, लब ले लील दी। अउ नी पतियाव नी, काली तरिया म थूकेच बर जाबे, त झन नहाबे, तोर थूकत देरी जी, लीलत देरी नहीं हे। तेला सियान मन हाना बनाय हे, तोर दोखा, थूके ल चांटत हस कहि। ते थूकबे तेला मछरी चांटत हे, मछरी ला। ते चांट दे, गड़बड़ हो गे नी। सूरा नायडू बरहा, बिहनिया लोग घूमत रथे। कतका दूर ले रे झलमला के एरिया हे कहि। अब तो सेफ्टी बाथरूम बन गे, बहुत हो गे नी, कोनो गांव के रोड ह खराब नी रही। ता, ते रेंगे नी सकते, सोझ देख अउ रेंग। हव, अउ अंते तंते हो गे नी तो साइकिल के चक्का छड़बड़ा जाय। उसने स्थिति रही ता, वो तबला वाला कुछ हो जाना थे बेचारा। हमर डहर छुही बेचइया मन हे, यहू डहर आथे छुही बेचे ल, हमर डहर के मन नी गा। हव, अउ छुही बेचे ल वो 4 बजे रात के निकले, त ओकर सेमरा गांव होथे छुरा कर। वो सेमरा गांव ला हमन पढ़े ल घलोक जान नी। हाँ गुरुजी, त सोझ देखन ऊपर डहर ले। तरी नी देखन, वो तो ते देखे चला नी सकते अगल बगल। अउ छुही वाला मन 4 बजे रात के निकले गा, अउ तन तिन तन तन। अउ अइसे अइसे करत जात हे, वो कहाँ देखही? वो ओतका लोडिंग हे, तेला अइसे अइसे करे सकबे ते। ता, है नहीं? ओ छड़बड़ा छुड़बड़ी जाय। ता, साइकिल अइसे चले, वजन एक झन के ते चेथी चटक गे रिहिस। चक्का ह गा, अइसे हद्दे म आगे, अउ छुही बेचे जाय, वो थाहच नहीं, ये धार चटके। ता, काय बस्साथे गा अब्बड़। अब कहीं होही दई खात हवे, ये धार चटके। वो मर गे नहीं हे, है नहीं, खतम हो गे वो आदमी ह। ता, पहिली साल आयेन तुंहर गांव त एक झन मोर सनऊ आय रिहिस हे, हमर गांव प्रमुख हरि सिंह नायक जी, हाँ, ओकरो स्वर्गवास हो गे पर साल, ये ठंडा दिन में, हाँ, बने प्रतिष्ठित आदमी रिहिस हे, वो कभी नहीं बइठे, हाँ, 10 मिनट ले ज्यादा एक जगह बइठे नहीं सके, ते इहाँ कथा चलिस हे त 3 घंटा बइठ दिस भाई। अब इहाँ के मंच के तारीफ करिस, देख महाराज, मैं तोर सन गेंव, 10 मिनट में कन्हो जगह बइठे नहीं सकों, गैस्ट्रिक वाला आदमी रिहिस हे। लेकिन इहाँ 3 घंटा बइठ दिस, उठे के नावे नहीं लिस वो। वो समय ओला पता नहीं लगिस का हे। इहाँ गेन तब बताय वो, हम 3 घंटा हो गे, मैं जानबे नहीं करेंव। मैं कभी 10 मिनट ले ऊपर नहीं बैठे सकंव। बड़े बड़े गांव प्रोग्राम होथे तो स्वागत कर देथंव, घर चल देथंव, लेकिन आज इहां आएन त इहां बैठे में 3 घंटा समय बीत गे। मोर पाछू में बैठे रहिस चश्मा वाला एक झन। हाँ, हरि सिंह नायक, अब वो परम धाम चल दिस, अब नहीं हे, हे नहीं? हाँ, तो ये भाव हे कथा में। इहां आगे मन ह लग गे नहीं, त तोर का बीमारी हे, का शरीर के दुख हे, तेला नहीं जान सकस। उही सच्चा श्रोता हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये जगह में बैठ के घलो अंते तंते में ध्यान होगे, त फेर का मतलब तोर कथा सुनत हस तब अर्जन कर, हे नहीं? ये भाव, ये मंच के वो तारीफ कर रहिस बेचारा। अब तो परम धाम चल दिस, वो स्वर्ग ल देखत होही। महूं गे रहेंव गा, ई गांव में गा, आज फेर चलत हे कहिके। जीवात्मा भगवान के चरण में रथे। अब इहां कथा होथे, मतलब वो बोलत होही, वो बोनस पॉइंट। हमर गांव खबर ला झलमला के ला, वो पहिली बता दे, वो महूं गे रहेंव गा, 3 घंटा बैठे रहेंव गांव में, आज फेर कथा होथे वो गांव में। देखव, तो जीवात्मा भगवान से मिलथे नहीं, ये तो सब संदेश, अच्छा चीज के संदेश भगवान तक जाना चाहिए। कइसे? बुरा काम करबो, बुरा संदेश पहुंच। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चिता के राख के अभिषेक करिन, तेल हरदी शिव जी में चढ़े लग गे ददा, चिता के राख। एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलरू तोर बादन माता मन, हाँ, तेल हल्दी चढ़ात, अछरा दे हे माता मन, धरम अछरा। मान लो शंकर जी हे, मोर थोरे बने हो, दाढ़ी मेछा वाला। हे नहीं, हे नहीं। अइसे मुड़ी मढ़ाथो नहीं, अछरा, धरम अछरा। एक तेल, दू तेल, तीन तेल, चार तेल, पांच तेल, छह तेल, सात तेल चढ़ा दिन, खइन पीन सुत दिन, कहीं कहीं करी। अब बिहान दिन मंगल गान मड़वा निमंत्रण। तब राम धारे धनुष लक्ष्मण धारे बाण। सीता माई देखो जंवारा भैया निकल गे, हनुमान हो मणिमाला में। मणिमाला में भैया खोजत हे हनुमान मणिमाला में। मणिमाला में भैया खोजत हे हनुमान मणिमाला में। मणिमाला में भैया खोजत हे हनुमान मणिमाला में। ए हे हे। मंगल गान अंते तंते नहीं। चलो, चलो, जल्दी बरात जाना हे, चलो तैयार हो। तब तो शंकर जी नवाइन खोरइन। हाँ, अउ नवाइन खोरइन त शिव जी सिंगार पसंद नहीं, अउ भभूत ल चुपर लिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बागंबर पहिरे हे, बघवा खर्री, अउ सांप ल अइंठ दिस गा, पूछी कोच के मुड़ी निकले, खुले झन दो कहा कही। घुटवा म सांप, गला म सांप, दूध के चंदा, त्रिपुंड चंदन, जटा मुकुट, अहि मौर संवारा, सांप के मौर। कइसे? हाँ, एक ठन अंधरा सांप होथे, मेड़पाल छोले ल जाबे त निकलथे वो, सोन चांदी ल जादा चमकथे वो सांप। उसने वाला सांप के मौर अइसे बांधे, मौर अइसे। पानी वानी पिए बर टारबे नहीं, तई अब्बड़ सुंदर हे, देख न देख। दूल्हा ल देखे बर तरसना चाहिए, अइसे वाला मौर बांधो। आजकल कहाँ पाबे, न धोती पहिरे, न बंगाली, न अइसने वाला मौर नहीं, सफारी सूट बड़वा बड़वा। अउ खोसरा लगा दिस अउ राखी अतकी बड़ मौर इहाँ कनपट में हाथ दे। त कइसे मौर सौंपबे? अइसे बंधाए रही त सौंपत बनही। झपिया के लुगरा, अउ हाथ दे में तेला। झपिया के लुगरा, कनपट ला त मार खाए बर दूल्हा बनत सजरा। वो तो गाना बने हे वो। त चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे आ गोरी, आएंगे तेरे सजना। तब शाहरुख खान अउ काजोल के सब तो टीवी मोड़ा तो काला नहीं जाने। अच्छा चीज के अनुसरण करो। पहिली गाना अब के गाना में बड़ अंतर। पहिली गाना तेरे मन की गंगा और मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं, ये पहिली गाना। अउ अब के गाना ते बोले सकत ना सुने सकत। ता भगा के ले जाओ, मार घलो। वो कोन ला भगाही, वो गाना बनइया ल खोजत हंव मैं। ते गाना बना दे भैया, दुनिया बिगड़ गे। एक ठन अउ चलत हे अभी, तागा। फूलमती तोल कइसे लागत हे? कथे, ठंडा लागत हे, कइसे लागत हे? तोला लागत कइसे, ओला लागत हे। एक ठन अउ चलत हे, तागा। पहिली पति बर गाए ने, त भगवान ल समर्पण रहय गा। ता, तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही सब ला गाना हे, अपन अपन घर वाला बर। अउ जे ताली नइ बजात हे, समझ जा, वो अपन घर वाला संग खटर पटर हो के आए हो। प्रेमे नइ हे, थोरे बजाही, सब ला ताली बजाना हे। ता तुम ही मेरे मन। हाँ, ये मन देखत रहत रे, हमर घर के बजाथे कि नइ बजाय। अब परीक्षा ले के अधिकार हे भइया तोरो, देख ले। ता गा, तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। देवता हो, तुम ही देवता हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए दे, सुंदर बाबू चुप रे लग गे, ओतकी जुवार सब देवता मन बराती जाए बर पहुंचिन ददा। लगे सवारन सकल सुर, वाहन विविध विमान, होई सगुन मंगल सुभद, करही अप्सरा गान। सब अप्सरा मन गान विद्या करत करत सब देवता मन अपन अपन वाहन में पहुंचे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब बरात जाए बर लगे सवारन सकल सुर, वाहन विविध विमान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अपन अपन वाहन ला तैयारी करके सुंदर बन के पहुंचिन। दूल्हा ल देखिन त सब झन मुड़ी ल धर के बइठ गे गा। या, जेकर बरात जाबो कथन ते जकहा बूता सही दिखथे जी। ये का दूल्हा बने हे? ओतकी जुवार विष्णु जी आ गे। अब विष्णु जी आइस ते का हो गे? देख ना महाराज, जेकर बरात जाबो कथन ते जकहा बूता सही। हमन अतक सुंदर पहिरेन बरात जाबो कहिके। विष्णु जी कथे, तुमन बने पहिरे हो ना? हाँ, छोड़ो, वो जकहा बूता हे ते कहि दिस। एला शंकर जी सुन डारिस, हव भइया, हमन जकहा बूता हन, तुही मन भेरी भेरी ब्यूटीफुल दिखत हव। हमन लइक ला हम बलाबो कहिके भृंगी टेरे लग गे शंकर जी महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की। भृंगी बाजा बजाए लग गे तुतरू बरोबर। अउ जइसे बजाइस जतका ओकर भूत परेत डर रहय ते मन ला नेवता मिल गे। त गा, अजी कहूँ कही विपुल मुख काहू, रामा सिया रामा। कहूँ कही विपुल मुख काहू, रामा सिया रामा। भजन करो रघुनंदन का, आनंद मिल जाए। भजन करो रघुनंदन का, आनंद मिल जाए। खिले चमन ये दुनिया, जीवन कुंदन बन जाए। खिले चमन ये दुनिया, जीवन कुंदन बन जाए। भजन करो रघुनंदन का, आनंद मिल जाए। भजन करो रघुनंदन का, आनंद मिल जाए। खिले चमन ये दुनिया, जीवन कुंदन बन जाए। खिले चमन ये दुनिया, जीवन कुंदन बन जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर, जतका भूत परेत हे ते मन ला नेवता मिल गे। अरे चलो रे, शंकर जी के बरात जाना हे। त गा, भूत परेत मन अपन लइक बाजा धरिन, मइनसे मुड़ी तबला काठा, टड़ाना, किड़िनी, अलग-अलग स्वर। मइनसे मुड़ी के, ता, ये मइनसे हाड़ अब्बड़ कीमती हे। ये मर गे त पाट दे नी धुन दे, दूसरा जीव ल पाबे इसने फेंकाए परे रथे नी। मर गे त जी कर परे हे, ती कर परे हे। लेकिन मइनसे ह, अनजान आदमी घलोक मर जाही नी, तहू ल कथे, "जाव रे, पाट देव रे, जस के बात हे।" कोनोच नी जाही, कुंवारा कुंवारा टूरा मन पाट दिही। तोर गति बन जाय ये, लेकिन मइनसे ल मरे फेंकाए पाबे नी पास। ये आदमी हाड़ा बड़ कीमती हाड़ा। हव, दूसरा हाड़ा ल भले फेंकाए पाबे। अभी तीन ठन केस हो गे हमर गरियाबंद जिला में। वो पूछ ना गुरुजी उकर पढ़ाथे। ता जवान कन्या के ओकर मुड़ी काट के निकाल डार रहे, पकड़ा गे त सजा हो गे। तीन केस गरियाबंद जिला में। मइनसे हाड़ा कीमत हे तब तो उसने करत हे, कुंवारी छोकरी मन के गा। हव, बहू बेटी मन ला, हाँ, कुंवारी हे, कुंवारा हे, मन आज तक इही चीज में ज्यादा जादूगरी चलत हे। अब मैं दुनिया घूमत हों, तै नी, जतका देवी देवता चघथे वो चाता राज में नी, खाली कुंवारी कुंवारी छोकरी मन। यूट्यूब मन में देखत हो, कई जगह बरसे हे, कई झन ला त चुपे बइठे हे ते। यूट्यूब में नी देखे हो? हाँ, एक जगह चंडी मंदिर में गे रहन हमन, चंडी माता के मंदिर हे, पाछू में चंडी माता हे, हे नी? अउ कीर्तन चलत हे, आगू में हमन बइठे हन, अउ मंदिर के अंदर में चलत हे, तीजा बर हे, एसो तीजा बर। सब तीजहारी मनाए रहा था, वो चंडी माता के मंदिर में सब पूजा पाठ करिन, उहचे मोर कथा रहिस हे। अब चंडी माता के मंदिर देख, देवी का स्थान हे, तिहां माता के दरबार हे, सेवा गायन बा। अब सेवा गायन त चार पांच झन डोकरी डोकरी चढ़िस, वो मन सही देवी, एक झन छोकरी चघ गे, 16 साल के, जेला पाय तेला तराप तर दे वो। राय राय दे, आई आई मारथे कथे, मारही ते कर कोन रही गा? सब भागत हे भर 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 भर। वो तीजा उपास हे ते ओकर मार खाय बर थोरे हे रे भाई। चढ़ाक चढ़ दे दे, जेला पाय। अई मारथे, मारथे, लानो, लानो। हाँ, टाप ले धरेन ओला। अउ जइसे हाथ ले धरे, तहां, "बचाओ, बचाओ," कहे, तोला कोन बचाही? सब झन मारथस ते। हमन ला ते बचाबे, तोला हमन बचाबो। कोन हे ते? वो कहाँ के देवी देवता हे दादा? भूत परेत हे सब। हे नी? हाँ। परेत भूत सोटा तहां उतरिस हे। अभी यही नवरात्रि में बलाए हे ना। आबे उहाँ परही सोटा त उतरबे कहिके। ता प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अभी नवरात्रि में दुर्गा जी की स्थापना हे घर में। अउ आपो मन ला झारा झारा नेवता हे, जहाँ कथा होथे तिहाँ नेवता देत हों। गुरु जी ला दे डारे हन, हमर संचालक महोदय ला, कार्यक्रम में जही ओमन, हे नी? हाँ। नवरात्रि में स्थापना होही दुर्गा जी के, जग हे, 28, 29 अउ 30 तारीख के नवरात्रि शुरू हे, अउ 30 के दुर्गा जी की स्थापना हे। हाँ। उधर सगा मगा होही पेलहू कहाथे। अउ सगा नी होही तभो हमन तो सगा हन वो। दूदी गाँव तुंहर गाँव म पनीर खा डारेन ते। हमरो धर्म बनथे का, तहू मन ला आलू चना खवा देबो। अउ उहाँ भंडारा च रही 9 दिन ले। हाँ, जोन जाय। हाँ, भगवान की कृपा। अब ओकरे नाम लगात हन, तहू मन करे चला लागही का? कइसे? दान लेत हन त दान तो देल लागही। ये दे, तो मंदिर, हाँ, स्थापना दुर्गा जी के अउ हनुमान जी, पंचमुखी हनुमान जी की स्थापना अउ नवरात्रि नौवें दिन रथों घर में। साल भर में, तहन तो 12 महीना घुमई, हे नी? तो बिल्कुल 9 दिन हे, अउ 9 दिन में उधार अउ दर्शन करे ल तहू। हाँ।